सरस्वती मैया की रहे देखे खाती मूर्ति आइल गजब कर दहिया में फुरती कोचिंग में गइल रहे देखे खाती मूर्ति आइल गजब कर दहिया में फुरती पूरा गाँव में बतिया छिटाइल बा सुन रे यारवा देखनी है घरवा बाबू ओकर खिसियाइल बा पर शादी चोरावे में सुना दे यारवा देखनी है घरवा बाबू ओकर खिसियाइल बा पर शादी चोरावे में कन्हा छोड़ पिटाइल बा मिक्स बाय मणिभूषण प्यारे मूर्ति के पीछे बैठी अकेले खाता रहे आराम से देही पर लठी जब पड़े लागल गिरल नीचे धराम से मूर्ति के पीछे बैठी अकेले खाता रहे आराम से देही पर लठी जब पड़े लागल गिरल नीचे धराम से चोरावे में कन्हा छोड़ पिटाइल बा रे सुना दे यारवा देखनी ह घरवा बाबू ओकर खिसियाइल बा पर शादी चोरावे में कन्हा छोड़ पिटाइल बा लाज के मारे घर से निकले नहीं घर से फोन पर माफी मांगत रहे रोके खूबे सर से बुझाइए गइल होई लाज के मारे घर से निकले नहीं घर से